बतावतनी टोका टोकी। अभी हमनी बानी स उहे कलाकार के साथ जौन की रउआ लोग गाना सुनले रहनी लो नोकिया मोबाइल वाला, इहे के गइले रहनी कुछ दिन पहले। और फिर यहाँ से आज कुछ गाना सुनल जाई जौन की गौतम तूफान जी गइले रहनी 90 के दशक में, और बहुत ही ज़्यादा वो हिट भरे वो बेरा, और बहुत ही सुंदर गाना बा जौन की यहाँ से सुनल जाई। सबसे पहले राउर स्वागत बा। रोवालो के टोका टोकी चैनल के माध्यम से बहुत बहुत स्वागत बाटे कि रोवालो की सुनता लोगी। अब बढ़िया के बात बाटे कि सुनत रहे लोगी। आगे में रोवालो के फिर गाना सुनावल जाई। आज एगो गाना ढेर दिन पहले के गाना बाटे, 90 के गाना बा। ई भरल कैसे बा गौतम तूफान के। हरिहर सुगनी के लाले लाले ठोरावा बसेली गोरी की हर में, मैं न ले जाहू हमरो संदेश बसेली गोरी पीहर में, मैं न ले जाहू हमरो संदेश बसेली धनी नैहर में। हरिहर सुगनी के लाले लाले ठोरावा बसेली गोरी नैहर में, मैं न ले जाहू हमरो संदेश बसेली गोरी पीहर में। आगे अंतराम बा। कटी जाला दिनावा कटत नइखे रतिया, कटी जाला दिनावा कटत नइखे रतिया, जाला दिनावा कटत नइखे रतिया, नैहर में जाई हमरी खाड़ कोइली खटिया, नैहर में जाई हमरी खाड़ कोइली खटिया, गइली अंधार करी गइली अंधार करी गोरी मोरा घर में बसेली धन पीहर में, मैं न ले जाहू हमरो संदेश बसेली गोरी नैहर में। हरिहर सुगनी के लाले लाले ठोरावा बसेली धनी नैहर में, मैं न ले जाहू हमरो संदेश बसेली धन की हर में। आज टोका टोकी के माध्यम से, टोका टोकी चैनल का माध्यम से आज इतना ही सुनी। आगे फिर वो लोग सुनावल जाई। बहुत बहुत धन्यवाद वाले वो लोग के। वाह वाह, बहुत ही सुंदर।